वही तो बइठे, मैं एती खोजत रहेंव, दिखबे नइ करत रहिस। एक बार जोरदार ताली। अब एला कथे विधायक जी, देखो, भुइयां में बइठ के देखत हे। का बात हे? तो अइसे नेता, अइसे जन नेता, अइसे माटी पुत्र आप मन के प्रतिनिधित्व करत हे, अउ ओखरे नेवता म मैं आए हंव, ओखरे मया म खिंचाए इहां तक आए हंव। आप सब झन ला प्रणाम करत हंव। आज ये क्षेत्र ले मोला बहुत मया मिलथे, अतका मिलथे कि मैं देरी से आएंव, तेखर बर पहिली कहिहूं, कुछ तो मजबूरियां रही होंगी, यूं कोई बेवफा नहीं होता। दिल में बहुत कुछ है कहने को, मगर हौसला नहीं होता। आज हमर भाई मन अइसे खाना बनात रहिन, अनु शर्मा हे त पांच ठन साग ला रांध दूहूं कहिके खाएच ले नइ देतिस। अभी पांचवा रंधात हे कहिके। तेखर सेती देरी होइस हे, आप सबसे हाथ जोड़ के माफी चाहत हंव, क्षमा चाहत हंव। कई बेर जादा मया म कीरा पर जाथे, आज थोड़कन जादाच मया हो गे रहिस हे। अउ फोटो खिंचइया मन लस खवा दे रहिन मोला। मैं रात भर के सुते नइ हंव, काल रात कन के। आज बिहनिया 6-7 बजे सुते हंव, फेर 8-9 बजे उठ गे रहे हंव। सोचे रहे हंव, इहां आहूं त 1-2 घंटा सुते ल पाहूं कहिके, उहू नइ सुतन दे। धन्य हे मालखरौदा के जनता बर। त देरी से आएंव तेखर बर क्षमा चाहत हंव, लेकिन मोर ये वादा हे, आप इहां से तब तक नहीं जाओ जब तक आपके दिल खुश करके मैं नहीं भेजूं। ये मोरो वादा हे। मोर एक बहुत बढ़िया गाना नवरात में आए रहिस हे। कौन से बताओ? आरुग कलसा, वहीं से शुरू करी? ठीक हे।